तूं मुंहिंजे फॾनि खे कॾहिं बि मोड़े न सघंदे। तुंहिंजो ई मुंहिंजो रस्तो अॼु खां पोइ अलॻि। मां तोखे मीर सां कॾहिं बि ज़िंदगी गुज़ारण ते राज़ी न। तुंहिंजे भॼण जा सभु रस्ता बंदि थी चुका आहिनि। इज़त इन्हे में थी ते चुप करे बीह। टकरार ड्रामे जी अचण वारी एपिसोड में ज़बरदस्त ऐं सनसनीखेज़ दोस्तो कहाणी थियण वारी आहे। छाजे करे अचण वारी किस्त में तव्हां ॾिसंदो त हाणे जेको आहे वक़्त जे हवाले सां हिकु वॾो कमु थियण वारो आहे। ख़ासि करे मीर ऐं सिजावल ख़ान वेंदा राणी खे वठण ऐं उते भावल पुॼी वेंदो ऐं वक़्तु पुॼी वेंदो। अहिड़े हिसाब सां उते कमु ख़राबु थींदो ऐं जेको आहे इन जो झेड़ो बि थींदो ऐं ख़्यालु लहंदो त मीर ऐं जेको आहे राणी खे मारियो वेंदो। हिकिड़ो ख़्यालु हूंदो, असल में न हूंदो। ऐं सिजावल ख़ान इन ते वरी शोर कंदो, लेकिन सिजावल ख़ान इहो मीर जो साथ ॾींदो। ऐं अचण वारी किस्त में दोस्तो पकड़ियो वेंदो आहे बख़्शल, मूसा ऐं मीर कुटको सटको ॾींदा आहिनि। बख़्शल पंहिंजी ज़बान नाहे खोलींदो, पोइ बि हीउ जेको आहे घटि न कंदो आहे। मीर बख़्शल सां हालत कंदो आहे ऐं नवाब ख़ान पढ़ाए छॾींदो आहे बख़्शल खे, तूं ई जेको मीर तोखे कुटको ॾे तूं ही कहाणी ॿुधाइजांइ। पोइ हू वरी पंहिंजी मर्ज़ी जी कहाणी ॿुधाईंदो मीर खे। वरी मीर सम्झी वेंदो त बख़्शल सही थो चवे ऐं अहिड़े हिसाब सां बख़्शल वरी जेको आहे दोस्तो मरण खां त बची वेंदो, लेकिन पादर ठाउका खाईंदो ऐं दरिया ख़ान ऐं मूसा जा बि रस्ता हाणे अलॻि थी वेंदा। अल्लाह हाफ़िज़। सब्सक्राइब ज़रूरु कंदा।